नामंजूर मैनेजमेंट की गुंडागर्दी रिहा करो शर्म मुतालिबे पेश किया बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम संगे जे ताज़ का मालूम दा जमुंग दा यूटिलिटी स्टोर ऑल पाकिस्तान वर्कर यूनियन CBA चेयरमैन आरिफ शाह साहब दा रिशिया वयलो पदे बांधे कम च द यूटिलिटी स्टोर मौजूदा हालात दी द सामान द मौजूदगी और द न मौजूदगी कम च मीडिया ता पेश की गई रे बारे के आरिफ शाह साहब कम खबर कड़ी कम रिशिया वयली दी अवागे बांधे आगा गिरफ्तार शुए दे नमुंगा टोल मुलाजिमीन नन जमुंग टोल मुल्क के जमुंग हड़तालुन चालू दी और द आरिफ शाह द रिहाया द पूरे बा दा हड़तालुन जमुंगा जारी हुई मजीद और शटर डाउन दे टोल मुल्क के इंशाअल्लाह जर तर जर आरिफ शाह से रिहा न करे शो नो जमुंग दा काफिले बा जमुंग दा इख्तिजाजुन बा जमुंग दा हड़ताल बा मजीद रवान यो मुंग बा दा इस्लामाबाद तरफ ता द मुल्क गिर डी चौक तबा मुंगा लॉन्ग मार्च को इंशाअल्लाह और कम दा इंतकामी कार्रवाई दा जुल्करनैन दा जमुंग दा मैनेजमेंट दा जमुंग दा रातलुन की MD दे पकिम मुलविस थे जमुंग MD पदे के भरपूर सदार दे आगा यो इंतकामी कार्रवाई कई अब्दुर्रज़ाक इंतकामी कार्रवाई कई जुल्करनैन इंतकामी कार्रवाई कई और कम मसाइल दी जमुंग दा यूटिलिटी स्टोर मुंग ता मतलब दे च सेल दी दनन रदे पूरे जमुंग सेल दी परून राला वरुण जमुंग एम्प्लॉइज सेल दी अकाउंट तला जमुंग सेल दी दो सपोरे न जमुंग एम्प्लॉइज ता मसाइल दी जमुंग अवाम ता मसाइल दी जमुंग मैनेजमेंट पैकेज रागले द पैकेज सामान दागे ता अवाम राजी मुंग ता कंजले कई अवाम राजी और द सामान द निश पवजा बांधे आगे जमुंग एम्प्लॉइज ता जमुंग स्टोर इंचार्ज ता जमुंग स्टोर स्टाफ ता कंजले कई दी किनिवले जी आगे इंटरव्यू वर मीडिया वाला था چې دا سامان دلته کې نشته موجود نشته او دا چې کم دلته د عبدالرزاق داود صاحب دا ویزټو هغه د پاره د لوکل مارکیټ نه سامان راجمع کو د میډیا د خودو د پاره دا حقیقت بیان کو ای په دې ارس کو چې تاول د ادارې خلاف داسې خبرو اصل شکل دا نشته کې چې زیات تر د سپلایانو پوزیشن موږ سره داسې دی چې لکه پای کې موږ سره زیات تر سامان نشته بس شپ راغلي او نشته بس سامان د نش برابر نر کې شته په هغه کې شته او باقي په هغه کې سامان نشته په بیسونو باندې چاولې دي بغوړو دي تیل دي اوړه دي چینی دي سیرپ دي شربت دي کجوري دي آیل دي خدا صرف دغه کاغذي کاروي تک باندې کاغذونه پر محدود دي